जलेबा जिन्नों का सरदार था। इनके नाम से सब जिन खौफ खाते थे। इनके घर में एक बेटा पैदा हुआ जिसका नाम उन्होंने अज़ाज़ील रखा था। फरिश्ते अज़ाज़ील को नेक और परहेज़गार कहते थे। अज़ाज़ील हर वक्त ये बात सोचने पर मजबूर होता था कि वो शैतान मरदूद कौन होगा जो अल्लाह ताला की नाफरमानी करेगा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। हज़रत आदम अलैहिस्सलाम की तख्लीक से पहले अल्लाह पाक ने सिर्फ दो तरह की मखलूक पैदा कर रखी थी, नूरी और नारी। नूरी फरिश्तों को कहा जाता है जिनको अल्लाह ने नूर से तख्लीक किया लेकिन उनका जोड़ा ना पैदा किया, जिस वजह से फरिश्तों की औलाद पैदा नहीं होती और ना ही नस्ल चलती है। जबकि नारी जिन्नात को कहा जाता है जिन्हें अल्लाह ने आग से पैदा किया। जिन्नात में से सबसे पहले समहोन जिन को पैदा किया गया था। अल्लाह ताला ने समहोन को ज़मीन पर भेजा तो इसको ज़मीन पर एक जिन लड़की मिली। इस जिन ने इस लड़की के साथ शादी कर ली और इन दोनों की खूब नस्ल बढ़ गई। पहले तो जिन भी फरिश्तों की तरह हर वक्त अल्लाह ताला की इबादत में मशगूल रहा करते थे। दोस्तों प्लीज़ सब्सक्राइब माई चैनल। बाद में इन जिनों में से कुछ ने अल्लाह ताला के हुक्म को मानने से इनकार कर दिया, जिसकी वजह से ये अल्लाह ताला के नाफरमान ठहराए गए। जिन्नात में से एक नामी गिरामी जिन जलीबा और इनकी बीवी का नाम तबलीस था। ये दोनों बहुत ही कद दराज और बहादुर थे। जलीबा शक्ल सूरत से बब्बर शेर की तरह नजर आता था और तबलीस औरत जिसकी शक्ल भेड़िए से मिलती जुलती थी। जलीबा जिन्नों का सरदार था। इसके नाम से बाकी सब जिन खौफ खाते थे। इनके घर में एक बेटा पैदा हुआ जिसका नाम इन्होंने अज़ाज़ील रखा। अज़ाज़ील अपने वालिदैन की तरह बहादुर और कद का बहुत लंबा था। रवायत में है कि हज़रत आदम अलैहिस्सलाम की विलादत से 50,000 साल से ज़्यादा अरसा पहले यहाँ ज़मीन पर जिनों का अरूज था। जब जिनों ने ज़मीन पर जंग और तबाही मचानी शुरू कर दी, अल्लाह पाक ने फरिश्तों को हुक्म दिया कि ज़मीन पर जाओ और जिनों से जंग करो। जब फरिश्ते ज़मीन पर उतरे तो उन्होंने जिनों को हुक्म दिया कि अल्लाह ताला ने हुक्म दिया है कि ज़मीन पर अमन व ईमान से ज़िंदगी बसर करो। लेकिन जिन्नात ने फरिश्तों की बात को मानने से इनकार कर दिया, जिसकी वजह से जिन्नात और फरिश्तों में बहुत बड़ी जंग हुई। इस जंग में अज़ाज़ील के वालिदैन ने भी बड़ी हिम्मत के साथ जंग की, पर फरिश्ते जिन्नात पर हावी हो गए। इस जंग में बहुत तादाद में जिन्नात मारे गए, जिनमें अज़ाज़ील के वालिदैन भी थे। बाकी सरकश जिन्नात को अल्लाह के हुक्म के मुताबिक कैद कर लिया गया। इनमें अज़ाज़ील भी शामिल था। फरिश्तों को हुक्म हुआ कि अज़ाज़ील की बेहतरीन परवरिश की जाए। फरिश्तों ने अज़ाज़ील को इबादत करने के बेहतरीन तरीके से आगाह किया, जिसकी वजह से अज़ाज़ील अल्लाह ताला का एक इबादत गुजार बंदा बन गया। अज़ाज़ील बहुत काबिल और अक्लमंद बन गया। अल्लाह ताला ने इनको फरिश्तों को खिताब देने के लिए मुकर्रर किया था। फरिश्ते अज़ाज़ील को नेक और परहेज़गार कहते थे। हज़रत काब बिन अहबाब कहते हैं कि अज़ाज़ील को 40,000 साल तक जन्नत का खराज मुकर्रर किया गया था। 80,000 साल तक वो फरिश्तों के साथ रहा था। 20,000 साल तक फरिश्तों को तालीम और तरबियत देने के लिए मुअल्लम करार दिया गया था। हज़रत जिब्राईल, मिकाईल, इसराफील और अज़राईल अलैहिस्सलाम भी अज़ाज़ील से तालीम और तरबियत हासिल किया करते थे। अल्लाह ताला तो रब्बे कायनात है, इससे कोई चीज़ छुपी नहीं रही। अल्लाह ताला के इल्म में था कि एक दिन मेरा हुक्म को छुटलाएगा, इसका खात्मा कुफ्र पे होगा। एक दिन अज़ाज़ील ने लोहे महफूज को देखा जिस पर लिखा हुआ था, मैं शैतान मरदूद से अल्लाह की पनाह मांगता हूँ। इसके बाद तकरीबन 2000 साल तक अज़ाज़ील रोता रहा और अल्लाह ताला की इबादत में मसरूफ़ रहा और अल्लाह ताला से सवाल करने लगा, ऐ अल्लाह, ये इतना बड़ा शैतान मरदूद कौन है जिससे पनाह मांगी जा रही है? अज़ाज़ील के सवाल का जवाब देते हुए अल्लाह ताला ने फरमाया, मैंने एक बंदे को अपनी हर नेमत से नवाजा है। वो बंदा एक दिन मेरे एक हुक्म को मानने से इनकार कर देगा, जिसकी वजह से इसकी सारी इबादत को ज़ाया कर दिया जाएगा। वो बंदा शैतान बन जाएगा। ये वो शैतान मरदूद का जिक्र किया जा रहा है। अज़ाज़ील हर वक्त ये बात सोचने पर मजबूर हो जाता था कि वो शैतान मरदूद कौन होगा। उसने अल्लाह ताला से कहा कि अल्लाह, मैं इस शैतान मरदूद से मिलना चाहता हूँ। अल्लाह ताला ने अज़ाज़ील को फरमाया कि जल्द ही इस बंदे को देख लेगा। इसने अल्लाह ताला को ये बात सुनकर कई हज़ार साल तक इबादत में गुजार दिए। फिर एक दिन अज़ाज़ील के इल्म में आया कि अल्लाह ताला ने एक ऐसे इंसान को पैदा करने जा रहे हैं
جس کے پتلے کو بنانے کے لیے آسمان اور زمین سے مٹی کو اکٹھا کیا جا رہا ہے۔ جب اللہ تعالیٰ نے حضرت آدم علیہ السلام کے پتلے کو پیدا کیا تو اس پتلے کو 40,000 سال تک اسی طرح پڑا رہنے دیا، اس میں جان نہ ڈالی تھی۔ فرشتوں کا جب حضرت آدم علیہ السلام کے پتلے کے پاس سے گزر ہوتا تھا تو اس پتلے سے بہت زیادہ حیران ہو جاتے تھے، جبکہ ابلیس کا گزر ہوتا تھا تو وہ حضرت آدم علیہ السلام کے پتلے کو اذیت دیتا تھا۔ جب اس پتلے کو ابلیس مارتا تھا تو اس سے مٹی کے کڑکنے کی آواز سنائی دیتی تھی۔ ایک دن اللہ پاک نے اپنے سب فرشتوں کو حکم دیا کہ سب میرے پاس اکٹھے ہو جاؤ۔ جب سارے جمع ہو گئے تو اللہ تعالیٰ نے حکم دیا، میں زمین پر اپنا ایک بندہ پیدا کرنے والا ہوں جو زمین پر جا کر میرے حکم کی تعمیل کرے گا۔ فرشتوں نے کہا، اے اللہ، یہ بندہ زمین پر جا کر تیرا نافرمان ہو جائے گا، ہم تو ہر وقت تیری ہی عبادت کرتے ہیں۔ اللہ تعالیٰ نے فرمایا، جو کچھ میں دیکھ رہا ہوں وہ تم نہیں جان سکتے۔ سب فرشتوں کا حکم دیا گیا کہ حضرت آدم علیہ السلام کو سجدہ کرو۔ عزازیل کے علاوہ سب فرشتوں نے اللہ کے حکم کی تعمیل کر دی۔ اللہ تبارک تعالیٰ نے عزازیل سے فرمایا کہ تم سجدہ کیوں نہیں کرتے ہو؟ عزازیل تکبر اور غرور میں آ کر بولنے لگا، اے اللہ، تو نے مجھ کو آگ سے پیدا کیا ہے اور اس پتلے کو مٹی سے۔ میں اس مٹی کے پتلے سے کئی درجے بہتر ہوں۔ عزازیل کی بات سن کر اللہ تعالیٰ نے عزازیل کو وہاں نکل جانے کا حکم دیا کہ یہاں سے چلے جاؤ، تو شیطان مردود ہو چکا ہے، تم پر قیامت تک میری لعنت ہوتی رہے گی۔ پھر عزازیل نے کہا، اے اللہ، مجھے قیامت کے دن تک زندہ رہنے دے۔ اللہ تعالیٰ نے عزازیل کی بات کو مان لیا اور اس کو قیامت تک کی مہلت دے دی۔ عزازیل نے کہا کہ میں تیرے بندوں کو ہر طرح سے تیرے حکم کا نافرمان کرتا رہوں گا، جن میں سے بہت زیادہ بندے میرے سکنجے میں آ کر تیرے نافرمان ہو جائیں گے۔ جب اللہ تعالیٰ نے عزازیل کو یہ الفاظ کہتے ہوئے سنا تو فرمایا، اسی وقت یہاں سے چلا جا، جو میرا بندہ تیری بات کو مان کر میرا نافرمان ہو جائے گا تو میں اس کو جہنم کی آگ میں ڈال دوں گا۔ تو عزازیل کو تکبر اور غرور کرنے اور اللہ تعالیٰ کا حکم نہ ماننے کی وجہ سے آسمانوں سے زمین پر پھینک دیا گیا تھا۔ اس طرح عزازیل نے اپنی ساری عبادت کو رائگاں کر لیا تھا۔ وہاں سے نکل کر وہ عزازیل سے ابلیس بن گیا۔ لوسیفر جم کہلاتے ہیں۔ روایت میں ہے کہ ابلیس کو موت اس وقت آئے گی جب اسرائیل پہلا سور پھونکنے کے بعد دوسرا سور پھونکنے کی تیاری کر رہے ہوں گے۔ قرآن میں حکم ہے کہ روز محشر کے بعد ابلیس اپنے پیروکاروں سے اعلان کرتا ہوا کہے گا کہ تم اپنے گناہوں کے خود ذمہ دار ہو، نیز وہ کہے گا کہ خدا نے تم کو سچا وعدہ دیا تھا، میں نے جو وعدہ تم کو دیا تھا میں اس کو مخالف کرتا ہوں، مجھے تم پر کسی قسم کا تجسس حاصل نہ تھا سوائے اس کے کہ میں نے آپ کو بلایا اور تم سب نے میری بات کو مان لیا، بس مجھے ملامت نہ کرو، اپنے آپ کو ملامت کرو، اب میں تمہاری فریاد سننے والا نہیں ہوں۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ پاک ہم سب کو نیک عمل کرنے کی توفیق عطا فرمائے اور شیطان کے شر سے محفوظ رکھے، آمین۔ دوستو، اگر ویڈیو پسند آئی تو لائک اور سبسکرائب کر دیں۔